और ये लोग क्या कर रहे हैं सबसे पहले देखिए। ए दीदी, तू ता बाड़ू बड़ी नादान, खाली पकड़े जाना लुमाइक, यही से तोरा के कुछ पता ना बा, ठीक बा। लेकिन हमरा हई जोन बिडौआ भाई लोग देखे तारे ना, हमनी के सब पता बा। हई प्रिंसिपल बा और रसोईया करा तारी चुम्मा चाटी, ठीक बा। फिर से सुनला, ई दोनों करा तारी चुम्मा चाटी और एकरा बाद में करिए पेला पाली, ठीक बा। हाँ त नमस्कार, प्रणाम, सत श्री अकाल और सलाम। का हाल बा ए भाई लोग? हम तो आशा करतानी के रउआ लोग ठीके हो बा। आज के वीडियो में ना गाड़ फार मजा वाला बा, कैसे ऊ वीडियो में एगो प्रिंसिपल रसोईया के ले तारे चुम्मा, ठीक हो। दोस्तों मेरे पास एक वीडियो आया है, ये वीडियो सरकारी स्कूल का है। सबसे पहले बता दें कि ये वीडियो देख करके मुझे काफी ज्यादा घिन आ रही है। ए मीडिया वाली मैडम जी, तहार तक खाली दिमाग खराब होता ना देख देख के वीडियो। हमारा झांट जरता कि हई बहन चोद, जब मास्टरवा इतना घटिया बा और रसोईया वाली घटिया बाड़ी, त स्कूलवा के लड़कवे सन कैसन होई है बहन चोद। गजब बेइज्जती है। बहुत बहुत ज्यादा। पता नहीं आप लोग देखेंगे तो क्या क्या कमेंट करेंगे, मैं नहीं जानती। ए मीडिया वाली दीदी, तू ना जाना तबे ठीक बना। कैसे हई जोन भाई लोग वीडियो देखे तारे ना, हई प्रिंसिपलवा के ऐसन गाड़ी में अंगुरी करी है, ऐसन गाड़ी में अंगुरी करी है कि बहन चोद ओकरा मुंह में से खून निकली, ठीक बा। हम तब पा जाइब ना त लड़ावा डार कितना हिलाइब कि ओकर मेहरुआ फिर से गाभिन हो जाए एकर बहन चोद। बहुत दुख हो रहा है कि हमारे सरकारी स्कूल में जहां बच्चे पढ़ने के लिए जाते हैं वहां के प्रिंसिपल ऐसे हैं, रसोईया ऐसी है। ए भाई लोग, हई जो प्रिंसिपल बा ना, एकरा कोनो बात के चिंता नहीं खे। ई खाली सरवा स्कूल में आके मालबाजी करता, ठीक बा। रसोईया के लेके बार बार चिपकावता, ओकरा चुम्मा लेता। बहिन चो लागता कि अपना मौगी के चुम्मा कबो जिंदगी में ना ले ले होई, ठीक बा। हमरा तो बुझाता ना कि हई अपन लड़कियों के ना छोड़त होई, कैसे रतिया में उबदाना पानी लेके जरूर आवत होई, त धा के चढ़ जात होई, ठीक ना कानी भाई। और सबसे बड़ी गलती प्रिंसिपल की है। अब मैं क्या बोल रही हूँ आपको समझ में नहीं आ रहा होगा, क्योंकि ए मैडम जी, हमनी के समझ में बराबर आवता, आँखिया से लौकतो बा, ठीक बा। हई मास्टरवा के गलती ना हा, ई प्रिंसिपलवा के गलती ना हा। एकर गांड मारे वाला काम कइले बा मादर चोद, ठीक बा। ई बहन चोद का कहीं कोनो शब्द नहीं खे। एकर अगर गाड़ी में बहन चोद कुकुर के लाड़ पेल दिहल जाना, उहो कम बा बहन चोद। और ये लोग क्या कर रहे हैं सबसे पहले देखिए। ए दीदी, तू ता बाड़ू बड़ी नादान, खाली पकड़े जाना लुमाइक, यही से तोरा के कुछ पता ना बा, ठीक बा। लेकिन हमरा हई जोन बिडौआ भाई लोग देखे तारे ना, हमनी के सब पता बा। हई प्रिंसिपल बा और रसोईया करा तारी चुम्मा चाटी, ठीक बा। फिर से सुनला, ई दोनों करा तारी चुम्मा चाटी और एकरा बाद में करिए पेला पाली, ठीक बा। काहे से स्कूलों में हमरा बुझाता ना कि केहू औरो मास्टर नहीं खे, यही से ई दोनों रूम में घुस के चुम्मा चाटी करे में और दाबा दाबी में लागल बाड़े, समझ लो। आपको जो अभी हम वीडियो दिखा रहे हैं ये सरकारी स्कूल के अंदर का है, ये प्रिंसिपल के कैबिन का है। ए मीडिया वाली दीदी, अब रहे दा मत बतावा, कैसे हमनियों के लौकता कि बिडौआ ना सरकारी स्कूल के ह। आई दोनों जहाँ बाड़े ना, ई प्रिंसिपलवा के केबिनिये ह, ठीक बा। लेकिन का करबू, लागता कि इन्हन के बर्दाश्त नहीं के होत रहे, यही से आ गइले केबिनिये में पेला पेली करे खातिर, ठीक बा। छुट्टी भइला के बाद हई रसोईया के ले जाके कोनो गन्ना में बढ़िया से रेले होते, बहिन चो तोरा इहे जगह मिलल है रे।